जात रे। अरे हाव रे, चल तो जाबो रे, चल। दू काका बैठे, टाइम पास छोड़बो, का करबो यार? हाँ, चल, चल, चल। ये तो अरे कस के लाग दिस रे, अरे देख के चले कर ना यार, ये साला ला, अभी के एला सरपंच लगे फोन लगा के ला कटवा। हाँ। चल, अभी साला भोंदू काका लंग चल अभी चल। अउ भोंदू काका का खात हस गा? कुछ नहीं बेटा, सौंफ तो खात हूँ। सौंफ खात हस? अच्छा। देखत हस, भोंदू काका पूरा वो का चीज ला खात तेला हमन भोंदू काका, तैं झूठ मत बोल, राजश्री खात रहे तैं। हमन देखे हवन। हाँ, हमन देखे हन। तुमन मोला जबरन के झूठ बोलत ह, लबारी मारत ह। हैं? ये देखा, ये राधा सौंफ खाए हे, तेला देखा। जब ले कोरोना आए हे, तब ले मैं ये गुटखा खाए छोड़ दे हवं, माखुर ले। तोहर असन हीरो बनत नहीं फिरंव मैं गली मोहल्ला में। हमन खून पसीना के कमाई ले खाथन बाबू, नहीं मिला त धुर्रा ले चटनी बना के ऐसे चाट के खा लेथन। देखे? तुमन का जानी है? सुने हंव भोंदू काका, पुराना जमाना के सियान मन के भारी ताकत रहिस हे कहिके। हाँ, सही जाने बेटा, सही जाने। ओ समय के चोर चिहाट मन ना हमर रुआ में झुलाए, रुआ में। ये मजदूर कहाँ धक्का दिया? रुआ में। तुमन का जानी है? अरे, भोंदू काका ल चल तो छोड़बो, डराथे धुन नहीं ता। हाँ, चल तो देखबो आज। मोर छोटे बात ला सुन के तुमन डरा गे रे। अभी डर कैसे नहीं लगेगा? पुराना जमाना के सियान है। जमाना के सियान मन के बात ला। रुक जा रे, अब मैं एला डरवावत हूँ। अब एला डरवावत हूँ मैं। ये भोंदू काका सांप। ये तो बेल्ट है भोंदू काका, एला देख के का डराथे? पुराना जमाना में काला तय रुआ में गबेरा तय हे ते, गमेरबे तय हे। हमू मन ला डर रहिथे भाई, लइका होवा। जान ले दिया तुमन। पुराना जमाना मजाक करके। हो के डर लगेगा। सांप के जान ले दे दर माँ कसम। तय, अब रोक ना। चल तो भोंदू काका, हाँ। एक ठो जोशीला वाला शायरी सुना दे। सही मा? हाँ। हाँ, सुनात हँव, देखबे। अरे चल सुना। तोर दई। तोर दाई। तोर दई। तोर दाई। आ, तुमन काबर मारत हो रे? मैं तो शायरी सुनावत हँव, लइका हो। ए, हाँ, मैं सोचेन गारी देवत ही। हाँ। तोर दाई के झुमका। तोर दाई के झुमका। तोर दाई के झुमका। तोर दाई के झुमका। मोर दाई के झुमका। हाँ। मार मार के लाल कर दिस रे मन। मोर शायरी ले तो सुना तो थोड़ा दादा होवा। त आय बाय मत बोलना का। हाँ, ले सुनबे। हाँ, ले सुना। तोर दाई के झुमका गिर गे, अउ मोर दादा के बाली। तोर दाई के झुमका गिर गे, मोर दादा के बाली। पानी बारिश के दिन आगे, अउ मैदान ला करो खाली। वाह, का शायरी यार। अरे हम तो गारी समझत रहेन यार। एक नंबर। हाँ, जाने गजब शायरी। अब हमर शायरी ला सुन भोंदू काका, जोशीला वाला थोड़ा। ले ना, सुना तो देखा तू। लकर धकर मार परेंव, अउ साथ म रहिसे चखना। हाँ। लकर धकर मार परेंव, अउ साथ म रहिसे चखना। हाँ। अउ एक के पीछे डबल मिलही, खोल के रखबे ढकना। हाँ। पौवा ला कहिथस का रे? अरे पौवा ल नो हे रे, पानी बाटल ल। ए, मोर तो ढकना खुल्ला रहिथे। तहूँ बढ़िया जानथस शायरी सुनाए संगवारी। त कइसे का मोला कम समझ ले हस का? अरे हमन कमे समझत रहे मैं तोला। अरे, मोर असन शायरी नहीं है, शायरी नहीं है। हाँ, हाँ। मोर कस तो शायरी मरइया कोई नहीं है गा। तुमने हमारे क्लाइंट को छक्का बोला। Sir, I have one weakness in my चला तुमन ला मैं गायब करत हँव। वन, टू, थ्री। काम करत करत संगी लग गे मोला हगासी। चल बे, मारे महफिल में बेइज्जती करत हस। शायरी सुनात हँव, नहीं देखत हस? हाँ। हाँ। काम करत करत संगी लग गे मोला का चीज? हफरासी। हैं? हफरासी। अब जाना है। हाँ। लग गे मोला हफरासी। हाँ। मोर डोकरी हा आत होही, लेके मोर बर बासी। संगवारी हो, हमर वीडियो अच्छा लगिस होही त हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब जरूर करिहा। हमर चैनल के नाम है अर्जुन जियो, सीजी के अर्जुन जियो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ महतारी।